खातिर वो गीत गावत नहीं भैया हो एक शार्प कर दीजिए। हाँ कि कमर हिलेला हो कमर हिलेला अरे कि स्वर्ग से छोड़ी माई धरती पे आवे कि भक्ति में देखा सब के झुमावे। रुको 2 मिनट बैठो एक खुद अपना और जो पड़े ना आई बैठो कहां से आ गए बैठो बउआ एने बैठो। अरे की खुशी में काय खानो हिला आ सभे के वजह से जतना लोग बैठल बहुत ताली बजाई आ जे लोग खड़ा बा नाच के दिखाई। बात अब हमारी इज्जत में आ गेल बा तो सभे के झूम के बताई एक बार। आई छपरा जिला के बात बा एजा के लोग लयदार बनी हम सुनले बानी अब देखहु के बा फोटो तड़ी कैसे का करतरी फोटो तड़ी ताली बजावे खातिर। अरे कि कमर हिलेला हो कमर हिलेला कमर हिलेला हो कमर हिलेला हो कमर इधर भैया स्वर्ग के छोड़ माए धरती पे भक्ति में देखो सब के झुला स्वर्ग के छोड़ माए धरती पे भक्ति में देखो सब के झुला खुशी में अरे खुशी में छपरा हेलो अब कहां बुझाइल सुनाइल भैया ताली ताली तनिको सुनाइल हो गई कहां सुनाइल देखो ऐसा बात सुनो नहीं सुनो के ताली बजावत रहे बुझात रहे कि सास पतो चारो झोटा झोटी करत लोग। हां ये लोग चारो ऐसे से अपन ओही में घूंघ में घूंघट में करत रहे। देखो ताली कैसे बजेला आ केंगा बजावेला छपरा जिला के लोग ताली केंगा अरे की तने बजाओ तने हाथ उठा के पूरा पूरा आई का मछवा खड़ा कर लिया पूरा पूरा हाथ कर हेलो एक मिनट अब हमार बारी बा ये ढूंढम आई है गीतिया होई आ देखिए कैसे ताली बाजी रौरा खातिर गीत चेंज कर दी का हम पूछू कदी सब लोग ताली बजे। अरे की टुकु टुकु देखला से कुछ ना होई तने दोनों हाथ उठा के सुने ही कइला से कुछ ना होई तो जब ले ताली ना आ जब ले कोमल ना तो जब ले ताली ना टाटा इंडिकम हच आइडिया जियो काम करना फेल कर जाए दीपिका ओझा जी मुकेश राय को कबूल है। छापरा मीठेपुर में इतना ताली कमजोर मुकेश को कबूल नहीं है। एक बार शेरा वाली मैया से मोहब्बत करने वाला हाथ खड़ा कर लीजिए चाहे कितना भी बड़ा आदमी हो। अब बजा देना राजन भैया धुन बजा देना।
जी बुला ली बुला ली आई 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 कहे के बा एगो भौजी की बात बापर सैया जी से कहत रही आई शिवानी भौजी कैसे कि ललसा पुराए अमर भार गइल गोदिया कि पाई गइल तू हुए पिया अरे पुलिस में नौकरिया अरे तो चलो न चली जा तो चलो न चली जा कावा तो थावे माई के मंदिर